भौजी हो हमने के बानी सब 5 आदमी। अगर तारा शादी करे के होख है तो केकरा से करबू हो? लेकिन एक सेकंड। भौजी है ना हम बानी भौजी हम बानी है ना बुढ़ऊ से बियाह करे भौजी अरे बुढ़ऊ में का देखले बड़ू जे बियाह करत तारू हो? जानता नहीं पुराना मशीन बड़ी मजबूत होला आ नया मशीन 5 मिनट में धुआं फेंक के खत्म। चली हमार राजा जी।